मोअज़्ज़ज़ ख़वातीन व हज़रात, आप देख रहे हैं हमारा चैनल स्पिरिचुअल सीक्रेट। नाज़रीन, जैसा कि आप जानते हैं कि इस दुनिया में रहते हुए हम सब लोग कुछ ना कुछ काम करते हैं, जॉब्स करते हैं, हमारी ड्यूटीज़ होती हैं। हम में से कुछ लोग जो हैं फुल टाइम जॉब करते हैं और कुछ लोग क्या करते हैं, पार्ट टाइम जॉब करते हैं। कुछ कॉन्ट्रैक्ट पर काम करते हैं और कुछ एडहॉक। कुछ शोबे ऐसे हैं जैसे एजुकेशन है, हेल्थ है, जिसमें स्पेशलाइजेशन की बड़ी अहमियत है। तो जो स्पेशलिस्ट लोग होते हैं, उनके लिए एक और हमारे पास कैटेगरी होती है विजिटिंग डॉक्टर, विजिटिंग प्रोफेसर। क्योंकि वो स्पेशलाइज होते हैं, हाईली क्वालिफाइड होते हैं, लिहाजा उनका विज़िट होता है किसी ऑर्गेनाइजेशन में, किसी हॉस्पिटल में, किसी यूनिवर्सिटी में। वीकली विज़िट हो गया, फोर्टनाइटली हो गया, मंथली हो गया, आफ्टर 3 मंथ्स हो गया। इस तरह से विजिटिंग कंसल्टेंट के तौर पे वो खिदमत सर अंजाम देते हैं। और ये भी आप जानते हैं कि कुछ माहिरीन ऐसे हैं जिन्हें ऑन कॉल बुलाया जाता है। जी हाँ, जब ज़रूरत पड़ती है तो बहुत काबिल सर्जन, बहुत काबिल फिजिशियन, कंसल्टेंट को किसी ऐसी सूरत हाल में, स्पेशल केस में ऑन कॉल किया जाता है कि वो आएँ और अपनी खिदमत जो हैं वो दें। ये सारी जो चीज़ें हैं, इसी तरह से बहुत सारे हमारी ड्यूटीज़ दुनिया में ऐसी हैं जो स्पेशल ड्यूटीज़ होती हैं, जैसे ऑफिसर ऑन स्पेशल ड्यूटी, OSD, जिसको हम आम ज़ुबान में मज़ाक के तौर पे खुडे लाइन भी कहते हैं। तो ये सब ड्यूटीज़ से आप सब लोग वाकिफ़ हैं कि किस तरह की जॉब नेचर्स हैं इंसानों की इस दुनिया में। नाज़रीन, बहुत दिलचस्प बात है कि यही बयान ही, ऐसे ही यही सिस्टम शयातीन की दुनिया में भी चलता है। जी हाँ, जिन्नात और शयातीन जो हैं उनकी भी जॉब नेचर होती है। जिन्नात और शयातीन में से कुछ तो फुल टाइम ड्यूटी पर हैं और फुल टाइम ड्यूटी पर कुछ लोग जो हैं वो पार्ट टाइम ड्यूटी पर हैं। कुछ कॉन्ट्रैक्ट पे होते हैं जिन्नात और शयातीन, और कुछ एडहॉक काम करते हैं। और कुछ लोग जिन्नात और शयातीन में से कुछ ऐसे हैं स्पेशलिस्ट जो ऑन कॉल भी होते हैं, और इसके साथ साथ जो है कुछ जिन्नात और शयातीन फ्रीलांसर भी होते हैं। जी हाँ, वेरी इंटरेस्टिंग। तो जिस तरह इंसानों की दुनिया का निज़ाम चलता है, इसी तरह जिन्नात और शयातीन की दुनिया का निज़ाम भी चल रहा है। और बज़ाहिर जो है ये लोग अपनी अपनी ड्यूटीज़ करते हैं, लेकिन इनका ज़ाहिर है, जैसे पिछली वीडियोज़ में हमने बात की, कि एक बिग बॉस भी है, इबलीस, और बाकी उसकी शैतानी जो है फ़ौज उसने तैयार कर ली हुई है। जस्ट लाइक जैसे हमारी पुलिस में ओहदे होते हैं, IG से लेके और नीचे DIG और SSP, SP और फिर चलता है, आर्मी में होते हैं। इसी तरह से जो कमांडर इन चीफ़ है, जो बिग बॉस है, वो इबलीस है, और उसके नीचे सारी उसने एक अपनी फ़ौज बनाई हुई है। अब आप सब जानते हैं कि शैतान हर जगह मौजूद है। हम जब पढ़ते हैं आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, तो मतलब क्या है कि वो वहाँ है, लिहाजा हम अल्लाह का नाम लेके उसको दूर कर देते हैं, उससे पनाह मांगते हैं। तो अब एक बात तो कंफर्म हो गई, कम से कम हर इंसान के साथ एक शैतान तो है ही। अब इंसानों की आबादी देख लें तो फिर शयातीन की उस हिसाब से आप एस्टीमेट कर लें, कॉन्सेप्ट कर लें, उसका सपोज कर लें। ये तो कंफर्म हो गई बात। लेकिन कुछ इंसान ऐसे हैं जिनके साथ एक से ज़्यादा शयातीन भी होते हैं, और कुछ इंसान ऐसे हैं जिनके साथ शयातीन की फ़ौजें होती हैं। और इस तरह से इंसानों की आबादी से ज़्यादा शयातीन और जिन्नात की आबादी है इस दुनिया में भी। अब देखिए, बहुत सारे आपके इर्द गिर्द केसेस हैं, अल्लाह खुदा न खास्ता आपके किसी के घर में, किसी ख़ानदान में, फैमिली में, अजीज़ व अक़ारब में कोई जहनी मरीज़ हो, दिमागी मरीज़ हो, जिसको हम साइकेट्रिक डिसऑर्डर्स कहते हैं, ऐसी बीमारी हो जिसका ताल्लुक दिमाग और जहन से हो। नफ्सियाती अमराज हैं, जहनी अमराज हैं, दिमागी अमराज हैं। ऐसे मरीज़ जो हैं वो यकीनन उनकी बीमारी में कुछ ना कुछ रोल
अनसीन पावर्स का होता है। ये बात आज मान लीजिए, 10 साल बाद मानें, और ख़ास तौर पे डॉक्टर्स के लिए ये टिप है, साइकेट्रिस्ट के लिए, कि आपके जितने पेशेंट हैं जो साइकेट्रिक डिसऑर्डर्स को शो कर रहे हैं, उनकी बीमारी ज़रूर होगी, ज़हनी, दिमागी, और उसमें कुछ ना कुछ न्यूरोट्रांसमीटर्स की कमी से हो जाता है, और बहुत सारी ऐसी चीज़ें हैं जिसकी रीज़न जो है पता चल चुके हैं। ज़रूर होगा, उसका इलाज तो होगा दवाइयों से, लेकिन मौलजीन के लिए टिप है कि बहुत सारी बीमारियां ऐसी हैं, ख़ास तौर पर नफसियाती, दिमागी, ज़हनी अमराज, जिनमें शयातीन का अमल दखल होता है और उनका रोल होता है उस बीमारी में। इसीलिए दवाई मुकम्मल तौर पे सेहत नहीं देती है, और साइकेट्रिक डिसऑर्डर्स में आपको पता है कि कंप्लीट शिफा मेडिकल साइंस में अभी तक क्लेम नहीं की जा सकती। मेडिसिन लेते रहें, ट्रंक्विलाइज़र लेते रहें, सेडेटिव मेडिसिन लेते रहें, कुछ ना कुछ फ़ायदा होता है, कंट्रोल रहता है सारा सिस्टम। अब देखिए, जो दिमागी अमराज के मरीज़ हैं ना, उनकी ज़रा थोड़ी सी अगर आप सर्वे करें, या आपने किया हो, या आपने कोई मुशाहदा किया हो, तो याद रखिए, ऐसे मरीज़ जो ज़हनी दिमागी अमराज का शिकार होते हैं, उनकी बीमारी शाम ढलते ही बढ़ जाती है। कभी नोट किया आपने? मगरिब के वक्त से उनकी तकलीफ़ में इजाफा हो जाता है, रात उनके लिए बहुत भारी गुजरती है, फजर के वक्त से पहले तकलीफ़ एकदम शूट अप कर जाती है, और फजर के वक्त के बाद, तुलुए आफ्ताब के बाद, वो पुरसुकून नींद सो भी जाते हैं। बहुत सारे मरीज़ों का ये मुशाहिदा किया गया, सर्वे किया गया, कि ऐसे मरीज़ जो हैं वो तुलुए आफ्ताब के बाद उनको सुकून आ जाता है उनकी दिमागी कैफियत में, और वो सो भी जाते हैं, आराम भी कर लेते हैं, जबकि सारी रात उनकी बेचैनी, इस्तराब में या फिट्स के अंदर और इस तरह की कैफियत में गुजरती हैं, जिनको बहुत तकलीफ़ दे कहा जाता है। नाज़रीन, ये क्या बात है? आप इसका सर्वे करें, मालूमात इकट्ठी करें, बगौर मुशाहिदा करें, तो ये तमाम हक़ाइक़ आपको ज़हनी और दिमागी मरीज़ों में दिखाई देंगे। दिन के वक्त कम तकलीफ़, और शाम और रात में, और सुबह तलू होने से पहले ज़्यादा तकलीफ़। अब इसको इंटरप्रेट कैसे किया जाएगा? आप देखिए, जो शुरू में मैंने बात की कि जिन्नात और शयातीन डिफरेंट जॉब्स पर हैं, तो उनकी जॉब्स कुछ तो फुल टाइम जॉब पर हैं। वो फुल टाइम जॉब पे जो हैं, वो जब कैफियत पैदा करते हैं, तो मरीज़ या कोई भी शख्स जो है, वो कहता है कि मेरा सर भारी रहता है, मेरे कंधों पे बोझ रहता है, गर्दन में अकड़ाव रहता है, आंखें खिंची रहती हैं, बात बात पे गुस्सा आता है, चिड़चिड़ापन हो गया है, इस तरह की चीज़ें, दिल की धड़कन बढ़ जाती है, और इसी तरह से ब्लड प्रेशर में इजाफा हो जाता है। तो ये साइन सिम्टम्स जो हैं आपको महसूस होंगी, आप मुशाहिदा करें, खुदा न खास्ता अगर आप में हैं तो आप भी इस पर गौर करें कि ये सारी चीज़ें जो हैं, ये शयातीन के असरात की वजह से होती हैं। अब ये शयातीन, ज़ाहिर है इंसान के साथ एक शैतान का तो प्रूव हो गया ना, कि वो तो लाजिम है, वरना आपको हर काम से पहले औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम और बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम पढ़ने की ज़रूरत नहीं है, लेकिन हम पढ़ते हैं और हमें हुक्म है। इसका मतलब एक शैतान तो हर एक इंसान के साथ है। तो उसकी जो शुआएँ हैं शैतान की, अब शैतान क्या करता है? वो फिज़िकल तो नहीं है, वो तो मटेरियल नहीं है, वो तो नॉन मटेरियल है, अनसीन है, वो तो जस्ट रेज़ हैं, आग का गोला है। जिन्नात आग का एक बहुत बड़ा गोला होता है, फोटोन का एक आप बहुत बड़ा सर्कल समझ लें, और इस तरीके से उनसे निकलती हैं रेज़, और वो इंसानी जिस्म को मुतासिर करती हैं। अब देखिए, ये तो फुल टाइम जॉब जो है शयातीन और जिन्नात की, वो तो ऐसे ही है कि इंसान उसका फिर आदी हो जाता है, और वो अपनी रोज़मर्रा की सर दर्द, बोझ वगैरह को महसूस नहीं करता है। पार्ट टाइम शयातीन और जिन्नात क्या करते हैं? ये आते हैं, इनकी ड्यूटी थोड़े वक्त के लिए होती है, और ये मखसूस वक्त पे आते हैं, तकलीफ़ पैदा करते हैं, झटके लगेंगे जिस्म में, डर खौफ की कैफियत पैदा होगी, दर्दें पैदा होंगी, बेचैनी होगी, और उसके बाद ये अलामात पैदा करके, ये कैफियत पैदा करके चले जाते हैं। पार्ट टाइम जॉब है, नॉट फुल टाइम। और इसी तरह से आप ये देखें कि कुछ जिन्नात और शयातीन कॉन्ट्रैक्ट पर होते हैं। ये कॉन्ट्रैक्ट पे कैसे होते हैं? दिलचस्प बात है। ये कॉन्ट्रैक्ट पे होते हैं जादूगरों की वजह से, आमिलों की वजह से, इल्म कलाम करने वाले, तावीज़ धागा करने वाले, मैजिक स्पेल भेजने वाले। ये वो लोग हैं
جو کیا کرتے ہیں، جنات کو کانٹریکٹ پہ، شیاطین کو کانٹریکٹ پہ بھیجتے ہیں اور کسی انسانی جسم کے ساتھ اس کو اٹیچ کر دیتے ہیں اپنی سفلی طاقت کے ساتھ۔ کانٹریکٹ پہ کام کرنے والے شیاطین جو ہیں اور جنات، یہ زیادہ ایفیشینٹ ہوتے ہیں کیونکہ ان کا کانٹریکٹ ہوا ہے۔ اگر وہ اپنا کانٹریکٹ پورا نہیں کریں گے، مطلوبہ نتائج نہیں دیں گے، تو ان کا کانٹریکٹ کینسل بھی ہو سکتا ہے یا پھر ان کی نوکری بھی جا سکتی ہے اور ان کا کانٹریکٹ رینیو نہیں ہو سکے گا۔ تو کانٹریکٹ پہ جو شیاطین اور جنات ہیں وہ زیادہ ایفیشینٹ ہوتے ہیں اور زیادہ کام کرتے ہیں۔ اسی طرح ایڈ ہاک جاب کرنے والے جنات کی کچھ اور کیفیت ہوتی ہے۔ جو جنات اور شیاطین ایڈ ہاک پہ کام کرتے ہیں وہ خوب موج مستی کرتے ہیں، جی ہاں، کیونکہ وہ ایڈ ہاک پہ ہوتے ہیں، اپنی اصل نوکری، اصل ڈیوٹی ان کی کہیں اور ہوتی ہے۔ ایڈ ہاک پہ عارضی طور پہ انہیں بھیجا جاتا ہے۔ ان کی زیادہ توجہ اپنے شکار کو تکلیف دینے پر نہیں ہوتی، بلکہ وہ خود بھی اس سارے پروسیس سے لطف اندوز ہوتے ہیں۔ ناظرین، یقین کیجئے یہ باتیں جو ہیں یہ حقیقت ہیں، لیکن چونکہ انسانی نظروں سے اوجھل ہوتی ہیں، شیطانی قوتیں اور جنات، تو اس طرح سے پروونگ نہیں کی جاتی اور لوگ کہتے ہیں جی یہ کیا بات ہوئی۔ تو انشاءاللہ اگلی ویڈیو میں آپ کو اس کا سورس بھی بتاؤں گا کہ یہ جو باتیں میں آپ سے کر رہا ہوں یہ اس کا سورس کیا ہے اور یہ کیسے ہمیں پتہ چلا۔ اور وہ بڑی انٹرسٹنگ بات ہے کہ یہ باتیں نہ تو کسی کتاب میں لکھی ہوئی ہیں اور نہ کسی نے ہمیں بتائیں، نہ ہم نے کسی سے سیکھیں، نہ کہیں پڑھی، نہ کہیں سنی۔ تو پھر یہ کہاں سے ہمیں نالج مل رہا ہے؟ تو یہ نالج جنات اور شیاطین کے انٹرویو کرنے سے مل رہا ہے، جی ہاں، ناقابل یقین۔ لیکن میں آپ کو پورا قصہ سناؤں گا الف سے لے کے یہ تک کہ کس طریقے سے یہ سلسلہ شروع ہوا۔ اور دنیا میں ایسے لوگ موجود ہیں جو جنات اور شیاطین سے باتیں کر سکتے ہیں، جی، ان سے گفتگو کر سکتے ہیں، ان سے پوچھ سکتے ہیں کہ بھئی میاں تم کیا کر رہے ہو، یہ تم کیوں تکلیف دے رہے ہو، کس لیے دے رہے ہو، کیسے دے رہے ہو، تمہارا پروسیس کیا ہے۔ تو مجھے اتفاق ہوا، میری موجودگی میں ایسا ہوا، کچھ انٹرویو ہوئے جنات اور شیاطین کے، تو میں وہاں موجود تھا، تو یہ علم وہاں سے حاصل ہوا ان کی زبانی۔ لہٰذا اس کی حقیقت میں اور اس کی سچائی میں کوئی ڈاؤٹ نہیں ہے کہ یہ ان قوتوں نے خود بتایا کہ ہم اس طرح سے کرتے ہیں اور یہ ہماری قوتیں ہیں۔ ناظرین، وزٹنگ پروفیسر کی طرح وزٹنگ شیاطین بھی ہوتے ہیں، وزٹنگ جنات بھی ہوتے ہیں۔ یہ کیا کرتے ہیں؟ یہ وزٹ کرتے ہیں کیونکہ یہ بہت اسپیشلسٹ ہوتے ہیں، اسپیشلائزڈ ہوتے ہیں، بڑے طاقتور ہوتے ہیں، اپنے کام کے بڑے ماہر ہوتے ہیں۔ تو یہ وزٹنگ پروفیسر کی طرح آتے ہیں اور ویکلی منتھلی ان کی وزٹس ہوتی ہیں اور یہ اپنے شکار کو بہت زیادہ اس کو گرا کر، اس کو تکلیف پیدا کر کے اور چلے جاتے ہیں۔ کیوں کہ انہیں کئی جگہ وزٹ کرنا ہوتا ہے، کئی جگہ ان کے وزٹ ہوتا ہے، انہیں بطور اسپیشلائزڈ جو ہے ایک سورس کے طور پہ بلایا جاتا ہے۔ اب رہ گئی بات آن کال۔ جی ناظرین، آن کال جنات اور شیاطین یہ کیا ہے؟ یہ جیسے ہم ڈاکٹرز کو آن کال کرتے ہیں کہ آئیے جی بڑا پیچیدہ کیس ہے، کسی پروفیسر کو بلا لیتے ہیں، سرجن کو بلا لیتے ہیں، اس طرح جب کوئی انسان غلط کام کرتا ہے، شیاطین کا پسندیدہ کام کر رہا ہوتا ہے، شیطانی کام کر رہا ہوتا ہے، تو وائرلیس سے شیاطین کو میسج چلا جاتا ہے، اور اس کو ہم کہتے ہیں آن کال شیاطین، جو آتے ہیں اور پھر وہ اس کام میں بڑھاوا دے دیتے ہیں۔ انسان جب غلط کر رہا ہے، شیطانی کام کر رہا ہے، کچھ ایسے عمل کر رہا ہے جو شیاطین کی منشا ہے، اس کی مرضی ہے، ان کی مرضی ہے، تو وہ خود ہی کھچے چلے آتے ہیں۔ وائرلیس سسٹم ہوتا ہے۔ آپ وائی فائی پہ تو یقین رکھتے ہیں، تو شیطانی وائرلیس پہ بھی یقین کر لیں جناب علی۔ یہ جو وائی فائی ہے اس کو آپ دیکھتے ہیں کیسے تصویریں ہوا میں اڑ کے آ رہی ہیں واٹس ایپ پہ، فیس بک پہ اور ادھر ادھر، تو اس پہ تو بڑا ایمان آ جاتا ہے ہر مسلمان کا۔ اور جب ہم کہتے ہیں جنات بھی کوئی وائرلیس سسٹم ان کا بھی ہو سکتا ہے یا ہوتا ہے، شیاطین کا بھی ہوتا ہے، تو اس پہ ہم ہنستے ہیں، ڈاؤٹ میں پڑ جاتے ہیں۔ ہمیں تھوڑا سا سوچنا چاہیے، اور سائنس تو پروو کر رہی ہے کہ اگر سائنس آپ کو یہ سوشل میڈیا پہ، انٹرنیٹ پہ اور یہ ٹیکنالوجی ساری پرووائڈ کر کے حیران کر رہی ہے، تو پھر اللہ تعالیٰ کی بنائی ہوئی مخلوقات کی طرف کوئی بات بڑی نہیں ہے ان کے لیے۔ تو اس لیے آن کال شیاطین اور جنات بھی
دوڑے چلے آتے ہیں جب ہم کوئی غلط کام کر رہے ہوتے ہیں، تاکہ وہ اس کو تقویت دیں اور ہمیں اس کام کے کمپلیشن کی طرف لے کے جائیں۔ ایک اور دلچسپ کیٹیگری ہے فری لانسر۔ جی سر، خواتین و حضرات، فری لانسر جنات اور فری لانسر شیاطین، ان کا رول بڑا دلچسپ ہے۔ یہ اپنی پسند سے، اپنی مرضی سے کسی انسان کے ساتھ اٹیچ ہو جاتے ہیں، راہ چلتے انسان کو پکڑ لیتے ہیں۔ آپ کسی محفل میں گئے ہیں، کسی تقریب میں گئے ہیں، گھر سے باہر گئے ہیں، بازار میں گئے ہیں، کسی پارک میں گئے ہیں، تو آپ انہیں اچھے لگے تو یہ آپ کے ساتھ آ گئے۔ فری لانسر جنات اور شیاطین عاشق ہو جاتے ہیں، کبھی کسی کی خوبصورتی پہ عاشق ہو جاتے ہیں، کسی کی اس کی پرفیوم جو لگایا ہوتا ہے خوشبو، اس سے کھنچے چلے آتے ہیں، کسی کی زلفوں پہ عاشق ہو جاتے ہیں، اور کوئی انہیں اچھا لگتا ہے تو یہ اس کے ساتھ اس کے گھر آ جاتے ہیں۔ جی ہاں، بغیر کسی دشمنی کے، بغیر کسی مقصد کے، بس دل کرتا ہے تو یہ ہر کسی سے اسی طرح سے پھر چھیڑ چھاڑ کرتے ہیں اور انجوائے کرتے ہیں۔ اور اس طریقے سے فری لانسر میں کچھ ایسے بھی ہیں جو مفکر ہیں۔ فری لانسر جنات اور شیاطین میں کچھ مفکر بھی ہیں، فلسفی بھی ہیں۔ وہ انجوائے کرنے کے لیے نہیں انسانوں کے ساتھ آتے خام خواہ، بلکہ وہ دیکھتے ہیں کہ اگر کوئی انسان اس کے گرد حالہ ہے روشنی کا، نور کا، یعنی کوئی نیک آدمی ہو، نیک عورت ہو، تو وہ اس کی روشنی کو دیکھ لیتے ہیں اور وہ حیران ہوتے ہیں کہ یہ شیطان، یہ انسان اس دنیا میں رہتے ہوئے کیسے برائیوں سے بچا ہوا ہے، اس کے گرد یہ اللہ کا نور کیسے ہے، روشنی کیسے ہے۔ تو وہ اپنے تجسس کے لیے، کیوریوسٹی کو سیٹسفائی کرنے کے لیے اس کے ساتھ آ جاتے ہیں، دیکھنے کے لیے کہ یہ کیوں اس طرح سے بلیسڈ ہے اور آخر یہ کیا کرتا ہے کہ اس کے گرد روشنی اور نور کے حصار موجود ہیں۔ ناظرین، امید ہے کہ آپ کو یہ تمام منفرد، نئی اور دلچسپ معلومات پسند آئی ہوں گی۔ آپ کی دلچسپی کا شکریہ، اور نظر نہ آنے والی دنیا، ان سین ورلڈ کے متعلق مزید دلچسپ لیکن حقائق، سچی باتیں جاننے کے لیے ہمارا چینل اسپرچول سیکرٹ اسپیشل پر سبسکرائب کیجیے اور ہماری آنے والی ویڈیوز کو دیکھتے رہیے۔ اللہ حافظ و ناصر۔